खुशबू मुझे सिटन मजा जे सची पची का अचेवती। खुशबू मुझे सिटन मजा जे सची पची का अचेवती। गुलाब जेड़ो होगाव तुंहिंजो ज़हन मुझे संगियो हुयो। करंट हूंदो अॼु बि मुझे के उचार में, छो त छिती वहीअ में हिननि चपनि सां बिजलियुनि खे मूं छुयो हुयो। आनो गूंगनि जियां आवाज़ूं अखियूं इहे वठियूं कोन हूंदियूं। रुनासी रोज़ानो गूंगनि जियां आवाज़ूं अखियूं इहे वठियूं कोन हूंदियूं। असां जूं बि कई उजागरनि में गुज़रियूं, अवां अहिड़ियूं रातियूं ॾिठियूं कोन हूंदियूं। खिल संभाले मतां रोअणो न पवई, सदा मुर्क माती मिठियूं कोन हूंदियूं। निंडूं बि उन्हनि खे नसीबनि सां मिलंदियूं, पहिरीं विछड़िया जिन खां सुतियूं कोन हूंदियूं। मर्ज़ीअ मुताबिक़ जेको छॾे साथ वेंदो, हयूं तंहिंखे कंहिं बि लठियूं कोन हूंदियूं। सबक़ जिन खे हूंदा मोहबत सेखारिया, पढ़ायल तिन खे पटियूं कोन हूंदियूं। कंडनि जे बदिले गुल थे ॾिनासीं, भरियूं कंहिं बि अहिड़ियूं चटियूं कोन हूंदियूं। जमालदीन जी मुर्कूं ला वारिस न सम्झो, लुड़कनि सां गॾु आहिनि फिटियूं कोन हूंदियूं।